कांग्रेस पार्टी के चुनावी घोषणा पत्र के लिए मोहम्मद अकबर ह पहली बैठक लीन अउ मांगिन कार्यकर्ता मन ले सुझाव। कांग्रेस के प्रदेश विधानसभा चुनाव घोषणा पत्र समिति की आज पहली बैठक मोहम्मद अकबर के अध्यक्षता में होइस। एकर पहली कांग्रेस के प्रदेश प्रभारी कुमारी सैलजा ह मोहम्मद अकबर ला चुनाव घोषणा पत्र समिति के अध्यक्ष बनाए के घोषणा कर चुके रहिन। एकर बाद मोहम्मद अकबर ह घोषणा पत्र समिति के जम्मो सदस्य मन संग बैठक करिन। ये बैठक में उनकर कहना रहिस कि सदस्य मन पहली बैठक में चुनाव के सेती अपन सुझाव दे हवें। ये जम्मो सुझाव ला नोट करके राखे गे हे। काली समिति के फिर से बैठक होही। एमा सुझाव मन ऊपर चर्चा करे जाही। एमा कुमारी सैलजा घलो मौजूद रही। उनकर कहना रहिस कि ईमेल के माध्यम से घलो लोगन मन से घोषणा पत्र बनाए बर सुझाव मांगे जात हे। एमा जउन सुझाव ह चुनाव के नजरिया से बहुत महत्वपूर्ण अउ खास रही, ओला घोषणा पत्र म जरूर शामिल करे जाही। मोहम्मद अकबर के कहना रहिस कि पाछू चुनाव म पार्टी के घोषणा पत्र बनाए म वरिष्ठ अउ युवा जम्मो किस्म के नेता कार्यकर्ता मन के बराबर के योगदान रहिस हे। इही पाय के कांग्रेस ला बहुत भारी मात्रा में सफलता मिले रहिस हे। उनकर विश्वास हे कि ए दरी घोषणा पत्र में भी कांग्रेस ह अइसन वादा मन ला जरूर शामिल करही, जेखर से जनता के भरोसा ला दोबारा हासिल करे जा सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।